हरिः ओं देवीं वाचमदयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ते तानो मन्द्रेशः मूर्जं दुहानाः धेनुर्वागस्मानपशुस्तदयितो अयं मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्तानुकूल्यता फलसिद्धिरस्तु यस्य वो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गलाः शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् సర్వవిఘ్నోపశాంతయే. కొబ్బరికాయ ఇక్కడ పెట్టేయండి. ఇలా నమస్కారం చేయండి. మోకాళ్ళ మీద నమస్కారం. లాభస్తేషాం జయస్తేషాం కుతస్తేషాం పరాభవః ఏషామిందేవరస్యామో హృదయస్థో జనార్దనః ఆపదాపహర్తారం ధాతారం సర్వసంపదాం లోకాభిరామం శ్రీరామం భూయో నమామ్యః. సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్రయంబకే గౌరీ నారాయణీ నమోస్తుతే. హరి ఓం. శ్రీలక్ష్మీనారాయణాభ్యాం నమః. ఉమామహేశ్వరాభ్యాం నమః. వాణీ హిరణ్యగర్భాభ్యాం నమః. శుచీ పురందరాభ్యాం నమః. అరుంధతి వశిష్టాభ్యా నమః. శ్రీ సీతారామాభ్యా నమః. సర్వేభ్యో మహాజనేభ్యో బ్రాహ్మణేభ్యో నమో నమః. అపవిత్రః పవిత్రో వా సర్వావస్థానేతో పుండరీకాక్షం సబాహ్యాభ్యంతరశుచిః. ఓం పుండరీకాక్ష పుండరీకాక్ష పుండరీకాక్షాయ నమః. ఆచార్య ఓం కేశవాయ నమః. సాగండి. ఓం నారాయణాయ నమః. ఓం మాధవాయ నమః. ఓం ఓం గోవిందాయ నమః. ఓం విష్ణవే నమః. ఓం మధుసూదనాయ నమః. ఓం త్రివిక్రమాయ నమః. ఓం వామనాయ నమః. ఓం శ్రీధరాయ నమః. ఓం శ్రీకేశాయ నమః. ఓం పద్మనాభాయ నమః. ఓం దామోదరాయ నమః. ఓం సంకర్షణాయ నమః. ఓం వాసుదేవాయ నమః. ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః. ఓం అనిరుద్ధాయ నమః. ఓం పురుషోత్తమాయ నమః. ఓం మధోక్షజాయ నమః. ఓం నారసింహాయ నమః. ఓం అచ్యుతాయ నమః. ఓం జనార్దనాయ నమః. ఓం ఉపేంద్రాయ నమః. ఓం హరయే నమః. ఓం శ్రీకృష్ణాయ నమః. ఓం శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమో నమః. ఓం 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 అద్య పూర్వోక్తేవంగన విశేషణ విశిష్టాయాం సుపరిధో పూర్వ సంకల్పిత ప్రకారేణ అస్య యజమానస్య ఆదిత్యాది నవగ్రహ దేవతాః మధ్యే విశేషతః అంగారకగ్రహ శనైశ్చరగ్రహ కేతుగ్రహ ప్రీత్యర్థే యథాశక్తి మూలమంత హవనం కరిస్తే పదంగా అగ్ని ప్రతిష్టాపనం కరిస్తే అగ్ని ప్రతిష్టాపనం కరిస్తే నమస్కారం చేయండి. హరి ఓం మిత్రాగ్నే ప్రాప్తిదండలజోర్నేన ప్రాదేశమాభ్యాంతర్భాభ్యాముల్లుఖ్య తిస్రహాదిస్వరేఖానికిరోత్య నిధాయ వన్యముచ్చుస్తే ప్రాక్కోయవన్నిధాయ అగ్నిర్భా మహాదేవోమత్యాగం ఆవివేశ సప్తహస్తః సప్తజిహ్వోద్భిర్నవదనః సుఖాసేనః దక్షిణే భారత దేవీం వామే శక్తిమన్నం శుచిం సమాం మేషారూఢం జడాబద్ధం గౌరవర్ణం మహోజసా లోహితాక్షం దత్తార్థ సర్వకామదాం ఆత్మాభే ముఖమాసేనమేవం ధ్యాయేత్. ప్రతిశోన సర్వాః పూర్వో హి జాతః సౌగర్భే అంతః స విజాయమానః స జనిష్యమానః ప్రత్యన్ముఖా తిష్టతే విశ్వతో ముఖః ప్రాంగ్ముఖాగ్నే మమ అభిముఖో భవ సుముఖో భవ సుప్రసన్నో భవ వరదో భవ యథోక్తయా విర్గృహాణ. ఓం భూర్భువస్సువః తత్పుత్రవరేణ్యం భర్గో దేవस्य ధీమహి
धियो यो नः प्रचोदयात् शोधकेन पाणिना प्रदक्षिणमग्निं परसमोह्य अग्निमलङ्कृत्य ॐ अग्नये नमः ओम हुतवाय नमः ओम हुतासने नमः ओम कृष्णवर्तने नमः ओम देवमुखाय नमः ओम सप्तविश्वाय नमः ओम वैश्वानराय नमः ओम जातवेदसे नमः रागादीदर्भान् परिस्तेर्य पुरस्तादो दक्षिणतः उत्तरतः उत्तरेणाग्निं प्राग्रान्दर्भान्तः कुस्तेर्य द्वन्द्वन्यन्यन्तिपार्थानि प्रैणक्ते प्रोक्षणः ध्रुवावती अप्रच्छन्नाग्रमन्तर्गर्भोदर्भौ प्रादेशमात्रं पवित्रं कुरुते प्रणङ्गात्तवान् तथाय दिनत्तिननखेनापः उपस्कृत्य प्रोक्षण्यामवधाय प्रोक्ष्य तस्याम् अक्षतैः सह अपहासित्य हस्तयोः अङ्गुष्ठोपकनिष्ठिकाभ्याम् उदगग्रे गृहीत्वा प्रातेः स्तूयान् सपवित्रेण पाणिना पात्राणि संस्पृश्य पात्रान् युक्तानां कृत्वा विप्रोक्ष्य प्रोक्षणे पात्रं दक्षिणतनधाय तत्पवित्रम् आद्यान्तस्थालिनिधाय आद्यं विलाप्य ज्वलतात्मनेन अथोगामिन्यादीप्य आद्ये प्रतिफलीकृत्य सुतगुद्वाप्य अंगारान् प्रत्योह्य पुनराहारमाद्यं प्रातेः त्रित्वया प्रागारभ्यः प्रागेव परिसमाप्तेः पवित्रगन्धिं विस्तस्य प्रक्षाल्य प्रागग्रमग्नो पवित्रेऽनुप्रहरते श्रुत्वानो अग्नोपरितप्य विधिर्दर्भाग्रैः समृद्य पुनः प्रतितप्य पुनः प्रोक्ष्य दर्भानद्विसर्गस्तुस्य अग्नौ प्रहरते तदङ्गा सङ्कल्पित आदित्यादिनवग्रहदेवताः होमकर्मणि अग्निं परिषिञ्चते अदितेऽनुमन्युस्व अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसुवा समन्तं परिषिच्य स्यायजमानस्य हरिः ॐ एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाहमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्स्वाहा महागणपतया इदं न मम एकं द्वे त्रीणि चत्वारि प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवित्रियवतु स्वाहा श्रीमहासरस्वत्या इदं न मम एकं द्वे त्रीणि चत्वारि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः गुरवे सर्वलोकानां विशदे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः स्वाहा सद्गुरुचरणारविन्दाभ्याम् इदं न मम हरिः ओम् यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य यजमानस्य ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाहमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य यजमानस्य सहकुटुम्बस्य अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो निवारय निवारय सम्पदो वर्धय वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ प्रयच्छ सर्वत्र विजयं प्रयच्छ प्रयच्छ ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदं न मम ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाहमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानशृण्वन्नोतिभिस्सेदसादनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य यजमानस्य अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो निवारय निवारय सम्पदो वर्धय वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ प्रयच्छ सर्वत्र विजयं प्रयच्छ प्रयच्छ ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा
श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदं न मम हरिः अस्याजमान्यः जनकलगोत्रवत्याः लक्ष्मीनाम्न्याः अस्या यजमानस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ दीर्घसौमङ्गल्याभिवृद्धिं प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदन्नवा ओं नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः अस्य यजमान्यः जनकलगोत्रवत्याः लक्ष्मीनाम्न्याः अस्याः अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ दीर्घसौमङ्गल्याभिवृद्धिं प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतय इदन्न मम अस्य यजमानस्य ओं गं गणपतये नमः మీ అన్నయ్య గారు ఆయన పేరు బాలకృష్ణనామధేయస్య పెళ్ళైంది అస్య యజమానస్య అనుకూలం ప్రయచ్ఛ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ सर्वत्र विजयं प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतय इदन्नमः ओं गं गणपतये नमः अस्य धर्मपत्नी जनकुलगोत्रवत्याः शिल्पानाम्याः अस्य यजमान्यः अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय सकलसौभाग्यं प्रयच्छ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतय इदन्न मम ओं गं गणपतये नमः अस्य कुमारस्य वृश्चिक अम्माय अस्य कुमार्याः वृश्चिकानाम्याः अस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय सकलविद्यां प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदन्न मम अस्य कुमारस्य अब्बायि वृषभनामधेयस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय सकलविद्यां प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदं न मम तम्मुडु अस्य कुमारस्य कुमार्याः अस्य यजमानस्य ओं जामातुः మీ గోత్రం पशुकुलगोत्रोद्भवस्य మీ వారి పేరు मधुसूदनराव नामधेयस्य अस्य यजमानस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय धनधान्याभिवृद्धिं प्रयच्छ सर्वत्र विजयं प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतये इदन्नमः ओं गं गणपतये नमः अस्य धर्मपत्नी स्वर्णलतानाम्याः अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय संपदो वर्धय अस्य कार्यालयेषु कार्यवर्गाणां याजमान्यवर्गाणाम् अत्यंत आनुकूल्यं प्रयच्छ दीर्घसौमङ्गल्याभिवृद्धिं प्रयच्छ ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा श्रीलक्ष्मीवल्लभमहागणपतया इदं न मम अस्य कुमारस्य कुमार्याः ग्रीष्मानाम्याः अस्याः कुमार्याः अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय आपदो निवारय
సంపదో వర్ధయ వర్ధయ సకల విద్యాం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదం న మమ అస్య కుమారస్య హర్షిత్ కుమార్ నామధేయస్య అనుకూలం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ప్రతికూలం నాశయ నాశయ ఆపదో నివారయ నివారయ సంపదో వర్ధయ వర్ధయ ధనధాన్యాభివృద్ధిం ప్రయచ్చ ప్రయచ్చ సకల విద్యాం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదం న మమ బాలగోత్రం అస్య కాశీవసగోత్రోద్భవస్య వాళ్ళ హస్బెండ్ మధుకర్ నామధేయస్య అస్య అనుకూలం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ప్రతికూలం నాశయ నాశయ ఆపదో నివారయ నివారయ సంపదో వర్ధయ వర్ధయ సకల సర్వత్ర విజయం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవర్ధ సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదన్న మమ అస్య ధర్మపత్ని పుష్పలతా నామ్యాః అస్యాః యజమాన్యః అనుకూలం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ప్రతికూలం నాశయ నాశయ ఆపదో నివారయ నివారయ సంపదో వర్ధయ వర్ధయ దీర్ఘ సౌమంగళ్యాభివృద్ధిం ప్రయచ్చ ప్రయచ్చ సకల సౌభాగ్యం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదం న మమ అస్య కుమారస్య కుమార్యాః మౌనికానామ్యాః ఓం అనుకూలం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ప్రతికూలం నాశయ నాశయ ఆపదో నివారయ నివారయ సంపదో వర్ధయ వర్ధయ సకల విద్యాం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదన్న మమ అస్య కుమారస్య మనీష్ కుమార్ నామధేయస్య అనుకూలం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ప్రతికూలం నాశయ నాశయ ఆపదో నివారయ నివారయ సంపదో వర్ధయ వర్ధయ సకల విద్యాం ప్రయచ్చ ప్రయచ్చ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ శ్రీలక్ష్మీవల్లభ మహాగణపతయ ఇదం న మమ హరి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ స్వాహాకారం చెప్పినప్పుడు వేయండి ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వసమానయ స్వాహ స్వాహ
ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా. శ్రీ లక్ష్మీ వల్లభ మహాగణపతయ ఇదన్న మమ. శ్రీ లక్ష్మీ వల్లభ మహాగణపతి దేవతా ప్రసాద సిద్ధిరస్తో. దశాస్త్రాన్ పుత్రానాథేహి పతిమేధా దశంకృతే. హరి ఓం. మళ్ళా తీసుకోండి. తదంగా సంకల్పిత ఆదిత్యాది నవగ్రహ దేవతా హవనం కరిష్యే. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. సూర్యగ్రహాయ ఇదన్నమ. ఓమాప్యాయ స్వః. హరి ఓం. అగ్నిం దూతం వృణీమహే హోతారం విశ్వవేదసో అస్యజ్ఞస్య సుకృతగ్గు స్వాహా. అగ్నయ ఇదన్నమ. తద్రుద్రాయ ప్రచేతసే మీఢుస్తమాయ దవ్యసే ఓచేమ శంతమగుం హృతే స్వాహా. రుద్రాయ ఇదన్నమ. అపహోపస్పృశ్య. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్న సవితారథేన దేవో యాతే భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. ఓం ఆకృష్ణేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంత్య హిరణ్యేన సవితారథేన దేవో యాతి భూనా విపశ్యన్ స్వాహా. సూర్యగ్రహాయ ఇదన్నమ. అధిదేవతా ప్రత్యదేవతా సహిత సూర్యగ్రహదేవతా ప్రసాద సిద్ధి ద్వారా యజమానస్య సహ కుటుంబానాం ఆయురారోగ్యైశ్వర్యాభివృద్ధిరస్తు. హరి ఓం. ఆప్యాయస్వ సమేతతే విశ్వతః సోమ వృష్ణ్యో భవ వాచస్య సంగధే స్వాహా. చంద్రగ్రహాయ ఇదన్నమ. అప్సుమే సోమ బ్రువీదంతర విశ్వాని భేషజ అగ్నిం చ విశ్వశంభోమాపశ్చ విశ్వభేషజీ స్వాహా. అపహ ఇదన్నమ. గౌరీమిమాయ సలిలాయ దక్షత్యేకపదే ద్విపదే సా చతుష్పదే అష్టాపదే నవపదే బభూవతి సహస్రాక్షరా పరమే వ్యోమన్ స్వాహా. అంగారకః. ఓం గౌర్యాయ నమ. హరి అధిదేవతా వృత్తిర్దేవతా సహిత అంగారగ్రహదేవతా ప్రసాద సిద్ధ్యర్థే మూలమంత్రజపతర్పణ హోమ అద్య తద్దశాంసః. అంగారగ్రహ మూలమంత్ర హవనం కరిష్యే. ఓం అగ్నిర్మూర్ధాదివక్కుత్పత్తి పృథివ్యాయముపాగం రేతాగం సుజన్మధి స్వాహా. అగ్నిర్మూర్ధాదివక్కుత్పత్తి పృథివ్యాయముపాగం రేతాగం సుజన్మధి స్వాహా. అగ్నిర్మూర్ధాదివక్కుత్పత్తి పృథివ్యా అయమపాగం రేతాగం సుజన్మధి స్వాహా. ఓం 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 అగ్నిర్మూర్ధాదివక్కుత్పత్తి పృథివ్యా అయం అపాగం రేతాగం సుజన్మధి స్వాహా. ఓం అగ్నిర్మూర్ధాదివక్కుత్పత్తి పృథివ్యా అయం అపాగం రేతాగం సుజన్మధి స్వాహా.
ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवक्ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा
ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमुपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं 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 रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायम् अपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पति पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजन्मधि स्वाहा
ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पतिः पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजिन्वधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पतिः पृथिव्यायमपागुं रेतागुं सुजिन्वधि स्वाहा ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पतिः पृथिव्यायम् अपागुं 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 रेतागुं सुजिन्वधि स्वाहा अंगारकग्रहाय इदं न मम क्षेत्रस्य पतिना वैगुंहितेन विजयामसि गामस्वं पोषयित्मास्नामडादीदृशे स्वाहा क्षेत्रपालकाय इदं नम ॐ स्योनापृथि भवान् रक्षरानिवेशनीयच्छानसर्वप्रथा स्वाहा पृथिव्या इदं नम अधिदेवता प्रत्ययदेवता सहित अंगारग्रहदेवता प्रसादसिद्धिरस्तु ओम बुद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेतयदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेतयदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेतयदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेत्वैदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेत्वैदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्वा पितरं युवानमन्वादागुं चेत्वैदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्गुस्त्वा पितरं युवानमन्वादागुं चेत्वैदन्तमेतग्गुस्वाहा ओम उद्बुद्ध्य स्वाग्नेपतिजागर्ह्येन मिष्टापूर्त्य सगं सृजेधामयं च
पुनः कृण्वग्स्वा पितरं युवानमन्वादागं चेत्वैदन्तमेतग्गु स्वाहा उद्बुद्ध्यस्वाग्ने प्रतिजागर्ह्यानमिष्टा पूर्तेसगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्स्वा पितरं युवानमन्वादागं चेत्वैदन्तमेतग्गु स्वाहा ओम उद्बुद्ध्यस्वाग्ने प्रतिजागर्ह्यानमिष्टा पूर्तेसगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्स्वा पितरं युवानमन्वादागं चेत्वैदन्तमेतग्गु स्वाहा ओम उद्बुद्ध्यस्वाग्ने प्रतिजागर्ह्यानमिष्टा पूर्तेसगं सृजेधामयं च पुनः कृण्वग्स्वा पितरं युवानमन्वादागं चेत्वैदन्तमेतग्गु स्वाहा बुधग्रहाय इदं न मम इदं विष्णुर्विचक्रमेतरेधाः निहते पदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा महाविष्णवैदन्नव सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वात्यधिष्ठद्दशाङ्गलग्गु स्वाहा नारायणाय इदन्नव अधिदेवता प्रतिदेवता सहिता बृहस्पतिग्रहदेवताभ्यः बुधग्रहदेवताभ्यः इदं न मम ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आत्ममद्विभादिगतमज्जनेशो यद्देदयच्चमहर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आत्ममद्विभादिगतमज्जनेशो यद्देदयच्चमहर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा ओम बृहस्पते अदियदर्योरः आद्विमद्विभादिगतमज्जनेशो यद्वेदयच्चमधर्त प्रजा ततदस्मासु द्रविणं देहि चित्रग्गु स्वाहा बृहस्पतिग्रहाय इदन्नव ओम ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषेमतः सुरुचो वेनावः स बुद्ध्नियापमास विष्टास्ततस्तयोनिमहृतस्तविव स्वाहा ब्रह्मण इदन्नव इन्द्रं वा विश्वदस्पृहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलग्गु स्वाहा इंद्राय इदन्नमः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित बृहस्पति ग्रह देवता प्रसाद सिद्धिरस्तु ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपेह नेद्यौरिवासे विस्वाहि माया अवसिस्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा
ओम शुक्रन्ते अन्यत् यजतन्ते अन्यद्विषरूपयाः नेद्यौरिवासे विस्वाहि मायावसि स्वधावो भद्राते पोषन्निहराद्रस्तु स्वाहा शुक्रग्रहाय इदन्नमः इंद्राणी मासुनार्षि सुपत्नीमहमस्रवं नह्यस्यापरञ्जनजरसामरदेवति स्वाहा इंद्राण्यायदन्नमः इंद्रामरुत्वा इह पाहि सोममिदाचार्या ते अवापिवसुतस्य तव प्रणीति तव सूरशर्मन् नाववासन्ति कवयस्सु यज्ञा स्वाहा अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता रुद्रग्रहाय इदं नमः हरिः यजमानस्य सङ्कल्पिता शनैश्चरग्रहदेवताः मूलमन्त्रजपेन अते ततो तद्दशां सहवनाख्यं कर्म करिष्ये ॐ समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तु सूर्यः तस्मातो वात्मरपा अपश्रितः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तु सूर्यः तस्मातो वात्मरपापश्रितः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः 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 स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तु सूर्यः
संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा ओम समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा
समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा ओम समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा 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 समग्निरग्निभिः समग्निरग्निभिस्करच्छन्नस्तपतु सूर्यः संवातो वात्वरपापसृधः स्वाहा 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 शनैश्चरग्रहाय इदन्न मम यमाय सोमगं सुनदमाय जुहुता हविः यमगं ह यज्ञागच्छतग्नदूतारङ्कृत स्वाहा यमाय धर्मराजाय इदन्न मम प्रजापतेन त्वदेतान्यन्या विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयज्ञस्यामपतयोरयीणां स्वाहा प्रजापतया इदन्न मम अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता शनैश्चरग्रहदेवताः प्रसादसिद्धिरस्तु ओम कयानस्त्रा भवदूते सदा वृद्धसखा
कयासचिष्ठयावृता स्वाहा ॐ कयानस्थित्रा भुवदूती सदा वृधस्सखा कयासचिष्ठयावृता स्वाहा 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 राहुग्रहाय इदं न मम आयङ्गौः कृष्णिरक्रमेदः तन्मातरं पुनः पितरं च प्रयन्सु वस्वः गोदेवताभ्यः इदं नमः नमोऽस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा सर्पराजाय इदं नमः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित राहुग्रहदेवता प्रसादसिद्धिरस्तु ॐ केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्रजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्रजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्धिरजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्रजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्धिरजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्रजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्धिरजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्धिरजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्ध्वजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्भिरजाय यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्ध्वजाय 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 यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्धिरजाय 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 यथा स्वाहा केतं कृण्वन्नकेतवे पेसो मर्यापेससे शमुषद्ध्वजाय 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 यथा स्वाहा
ఓం కేతుం కృణ్వన్న కేతవే పేసోమర్యా పేససే ఏషముషద్భృజాయ స్వాహా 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 కేతుం కృణ్వన్న కేతవే పేసోమర్యా పేససే ఏషముషద్భీరజాయ స్వాహా కేతుం కృణ్వన్న కేతవే పేసోమర్యా పేససే ఏషముషద్భిరజాయ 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 స్వాహా కేతుగణాయ ఇదన్నమమ ఓం సచిత్రచిత్రమస్మై చిత్రక్షత్రచిత్రతమం యోధాం చంద్రందయం పురవీరం ఓం బృహంతం చంద్రచంద్రాభిర్గుణతేజవస్వ స్వాహా చిత్రగుప్తాయ ఇదన్నమ బ్రహ్మదేవానాం పదవే కవీనాం శ్రీవిప్రాణాం మహిష మృగాణాం స్యనాగృధ్రానాగం సోదర్వనానాగం సోమః పవిత్రమత్యేతరేభన్ స్వాహా అధిదేవతా ప్రత్యహదేవతా సహిత ఆదిత్యాది నవగ్రహ దేవతాయ ఇదన్నమ ఆదిత్యాది నవగ్రహ దేవత ప్రసాద సిద్ధిరస్తు హరి మీరు లేచి పూర్ణాహుతి ప్యాకెట్ తీసుకొని
ప్యాకెట్ తీసుకొని కొబ్బరికాయలు పెట్టి కొబ్బరికాయలు తమలపాకు రెండు దాంట్లో పెట్టాను. చేప ఇక్కడ వేసుకొని కూర్చోండి. దాంట్లో బట్ట ఉంటుంది. हरिः ॐ इदं विष्णुविचक्रमेत्रयथाः निधते पदो नमोढमस्य भागं सुरे विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णुः तदङ्गालकदेवता ॐ इन्द्रं वो विस्मृतस्पृहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलगुस्वाहा इंद्राय इदन्नमः ॐ अग्निन्दोतं वृणीमहे होतारं विश्वमेधस्य सुकृतगुस्वाहा अग्नय इदन्नवा यमाय सोमगं सुनदमाय जुहुता हविः यमगं ह यज्ञो गच्छतो अग्निदूतो अलङ्कृतस्वाहा यमाय धर्मराजाय इदन्नवा प्रजापते मोशनः पराः पदेष्णादस्मया सह स्वाहा निर्देवताभ्यः इदन्नवा इमं मे वर्णश्रुतिहवमुद्यातुमृया त्वामवस्य रातके स्वाहा वरुणाय इदन्नवा तव वायवतस्पतिर्जामातरद्भुतः वां च वृणीमहे स्वाहा वायवैदन्नवा सोमो धेनुगुं सोमो अर्वन्तमासुगुं सोमो वीरं कर्मण्यं ददादो साजन्यं विधत्विगुं सभेयं पितुश्रवणं यो ददाह तस्मै स्वाहा कुबेराय इदन्नवा तमीसा आनन्दजगतस्तस्पतिं धियञ्जन्वमवसे होमहे वयो पूषानो यदा वेदासामसद्गृते रक्षिता वायुर्दब्धस्वस्तये स्वाहा इति ईशानाय इदन्नवा अस्मै रुद्रामेह न पर्वतासो वृत्रहत्य परहूतो सजोषाः यः संसुतयस्तुवते धायि भद्र इन्द्रज्येष्ठास्मावन्तु देवाः ऊर्ध्वपुरुषाय इदन्नवा शिवना प्रतिभवान् रक्षरा निवेशने यच्छान सर्वसप्रथा स्वाहा पृथिव्या इदन्नवा अस्या यजमानस्य ॐ जोंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य सह जिम्बों उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नवा ॐ जोंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा हरिः ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ॐ जुंसः ॐ जुंसः अस्याः यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य यजमानस्य लोकान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सह जिम्बों उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य यजमानस्य सह कुटुम्बस्य लोकान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सह जिम्बों उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता स्वाहा ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य
सह कुटुम्बस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नवा अस्य ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् जनकुलगोत्रोद्भवस्य लक्ष्मीनाम्यः अस्य यजमान्यः ॐ रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नवा ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य बालकृष्णनामधेयस्य अस्य यजमानस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नवा ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृतात् यजमानस्य जनकुलगोत्रवत्याः शिल्पानां याः रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नवा ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य यजमानस्य जनकुलगोत्रवत्याः ऋषिकानां याः अस्याः ॐ रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नमः ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य जनकुलगोत्रोद्भवस्य वृषभनामधेयस्य अस्य रोगान् मोचय मोचय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नमः ॐ जुं सः अस्य यजमानस्य पशुकुलगोत्रोद्भवस्य मधुसूदन्नामधेयस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदन्नमः ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो पुष्पलगोत्रोद्भवस्य मधुसूदन्नामधेयस्यास्य यजमानस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम अस्याः ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो पशुकुलगोत्रवत्याः स्वर्णलतानां याः अस्याः रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो वत्कुलगोत्रोद्भवस्य भीष्मानां याः अस्याः रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम ॐ जुं सः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो वत्कुलगोत्रोद्भवस्य हर्षित कुमार नामधेयस्य अस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सहजं वोम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय
इदं न मम अस्य यजमानस्य अस्य यजमानस्य काश्यपस्य गोत्रोद्भवस्य ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो मधुकर्नामधेयस्य अस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सह जिंवों उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मृक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य पुष्पलतानां याः रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सह जिंवों उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मृक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो अस्य मौनिकानां याः रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मतीं कुरु कुरु सह जिंवों उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मृक्षीयमामृतात् स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम अस्याः ॐ जुंसः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो मनीष कुमार नामधेयस्य रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय दीर्घायुष्मन्तं कुरु कुरु सह जिंवों उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मृक्षीयमामृता स्वाहा मृत्युञ्जयाय इदं न मम ॐ अपमृत्युमपक्षुतमपेतस्य भुजञ्जहि अथानो अग्नावः रायस्पोषकं सहस्रिणो एते सहस्रमयितं पाशामृत्योमर्त्याय हन्तवे तानि यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा अपमृत्युदेवताय इदं न मम ॐ शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् धन्वनागा धन्वनाजिञ्जयेम धन्वनातेव्रात् समदो जयेम धनुःशत्रोरपकामं कृणोति धन्वनात् सर्वाः प्रदिशो जयेम स्वाहा धन्वन्तर्याय नमः ॐ नमो भगवते महाविष्णवे ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरये अमृतकलशहस्ताय सर्वाभयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य नरसिंहरावनामधेयस्य अस्य सहकुटुम्बानां धन्वन्तरी देवता प्रसादसिद्धिरस्तु हरिः सङ्कल्पिता आदित्यादिनवग्रहदेवता सहिता अभीष्ट होम कर्मणे होम संपूर्णता फल सिद्ध्यर्थः इति पूर्णाहुतिं पूजयिष्ये हरिः पूर्णाहुतिदेवताभ्यो नमः सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थः इति सकलः अभीष्ट सिद्ध्यर्थः पूर्णाहुतिदेवताभ्यो नमः इति पूर्णाहुतिं पूजयिष्ये पुष्पकल्पयामि वाजत्वात्मने धूपं परिकल्पयामि रम् अग्निदत्वात्मने दीपं परिकल्पयामि वम् अमृतत्वात्मने अमृतनैवेद्यं परिकल्पयामि संसर्वदत्वात्मने सर्वोपचारपूजान् परिकल्पयामि एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादशाद्यं गृहीत्वा हरिः पल्लెం పట్టుకోండి లేచి నిలబడండి हरिः ओम सप्तते अग्नेः समिधः सप्त जिह्वाः सप्त ऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिरापृणस्वा घृतेनः स्वाहा अग्नये सप्तवतय इदं न मम
ఓం పూర్ణాహుతిముత్తమాం జుహోదే సర్వం వై పూర్ణాహుతిః అస్యామేవ ప్రతిష్టతే దేవదేవోత్తమా దేవతా సార్వభౌమాయ అఖిలాండకోటి బ్రహ్మాండ నాయకాయ పుణ్యయజ్ఞపురుషాయ శ్రీ ఆదిత్యాది నవగ్రహ దేవతా సహిత అభీష్ట హోమకర్మణి అస్యాధిష్టాన దేవతా స్వరూపాయ ఆదిత్యాయ నమః అభీష్ట సిద్ధ్యర్థం పూర్ణాహుతిం సమర్పయామి నమః స్వాహా శ్రీ హరి ఓం ఏకాచ మే తిష్టచ మే పంచచ మే సప్తచ మే నవచ మ ఏకాదశ చ మే త్రయోదశ చ మే పంచదశ చ మే సప్తదశ చ మే నవదశ చ మ ఏకవింశతిశ్చ మే త్రయోవింశతిశ్చ మే పంచవింశతిశ్చ మే సప్తవింశతిశ్చ మే నవవింశతిశ్చ మ ఏకత్రివింశతిశ్చ మే త్రయస్త్రివింశతిశ్చ మే చతుస్రశ్చ మే అష్టౌ చ మే ద్వాదశ చ మే షోడశ చ మే వింశతిశ్చ మే చతుర్వింశతిశ్చ మే అష్టావింశతిశ్చ మే ద్వాత్రివింశతిశ్చ మే षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्च बीजश्च कर्तश्च सुवश्च मूर्धाजव्यश्नियस्यान्त्यायनस्यान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा अग्नाविष्णुभ्याम् इदं न मम आद्यपात्रः उत्तरतो निधाय अदितेन्वमग्गुस्थाः अदितेन्वमग्गुस्थाः अनुमतेन्वमग्गुस्थाः सरस्वतेन्वमग्गुस्थाः देवसवितः प्रासावीः समन्दं परिषिच्य अनेन अभीष्टहोम्येन एतत् फलं श्री परमेश्वरार्पणमस्तु मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वरी यत् पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु ते अनेन अभीष्ट पूजा अभिषेक तर्पण दान होमेन एतत् फलं परमेश्वर अर्पणमस्तु परमेश्वर सुप्रीत सुप्रसन्न वरद भवतु अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽहम् इति मां देव क्षमस्व परमेश्वर नीళ్ళు వేసుకొని వదిలేసేయండి कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि नारायणायेति समर्पयामि नारायणायेति समर्पयामि हरि మాకు 3 సార్లు ప్రదక్షిణ చేసి రండి శ్రియమేవావరుంధే సీతేవాతే పునర్నివేద్యాః క్షేమో అస్తు నః మంగళాని భవంతు हरिः ओम तत्सत् हरिः ओम यो वैता ब्रह्मणो वेदामतेन
ब्राह्मणो वै सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरते यावकेतैः देवतास्ताः सर्वा वेदविधिब्राह्मणे वदन्ते तस्माद् ब्राह्मणेभ्यो वेदविद्यो दिवे दिवे नमस्कुर्याच्छान्तिर्भीर्ते एता एव देवताः प्रीणाति पर्याप्यानन्तरायाय सर्वस्तोमोते